परभणी जिल्ह्यातील जिंतूर शहरातील सकल मुस्लिम समाजाच्या वतीने आज दिनांक पंचवीस एप्रिल रोजी काश्मीर येथील हल्ल्यामध्ये सत्तावीस भारतीय निर्दोष पर्यटकांची या ठिकाणी निर्गुण हत्या करण्यात आली आहे त्यामुळे मुस्लिम समाजात देखील संतापाची लाट पसरलेली आहे या ठिकाणी कॅन्डल मॅच करत अनेक युवकांनी या ठिकाणी घोषणाबाजीने जोरदार परिसर धनानून सोडलेला होता दर अनेक मान्यवर मंडळी आहे या मंडळीच्या याबाबत काय म्हणणं ते पाहायचं आपल्याला घटना घडी जम्मू कश्मीर के अंदर पहलगाम के अंदर वो एक निंदनीय घटना है बेगुना लोगों को सत्ताईस लोगों को पाकिस्तानी आतंकवादियों ने हमला करके उनको मारा ये एक निंदनीय घटना है हम सरकार का जो भी सरकार फैसला लेंगे हम उसके साथ है हमारे सबकी यही विनती है हिंदुस्तान के मुसलमानों की कि वो आतंकवादियों को लाइए और श्रीनगर के लाल के ऊपर फांसी दीजिए पहलगाम में जो आतंकवादी हमले में हमारे जो भारतीय मारे गए हैं तो उसकी मजम्मत के लिए उसके निषेध के लिए सकल मुस्लिम समाज जिंतूर के सारे नौजवान यहाँ पर जमा हुए उसी चौक में जिस चौक हमें प्रेरणा देता है वीर अब्दुल हमीद जिन्होंने पाकिस्तान को अपनी शहादत देकर हराया था सभी जिंतूर के नौजवान मुस्लिम समाज के सकल मुस्लिम समाज के लोग यहाँ पर उपस्थित हैं यही बताने के लिए कि भारत के सरकार भारत के निर्णय और आगे की कार्रवाई के लिए हम पूरे दिल से जान से हम उनके साथ हैं और हम बदला लेकर रहेंगे धन्यवाद हमारे देश के अंदर घुसकर हमारे मासूम देशवासियों को इस तरह से खुलेआम मारे और इस तरह की न्यूज़ को गोदी मीडिया जो है तो इस तरह से फैला रही है कि उन्होंने जो है तो धर्म पूछकर कर मारा है अगर वो धर्म पूछ कर मारते थे तो वहाँ पर जो एक हमारा मुस्लिम भाई शहीद हुआ है आदिल शाह तो वो उसको क्यों शहीद किया उन्होंने वहाँ के कश्मीरियों ने वहाँ से दो हज़ार टूरिस्टों की जान बचाई इसको गोदी मीडिया नहीं दिखा रही है वो सिर्फ एक प्रोपोगेंडा चला रही है कि इस देश का माहौल किस तरीके से ख़राब हो और वो अपनी सिर्फ राजनीति को बस, बचाना चाह रहे हैं और जो है तो अभी हाल ही में कल रात की बात है जो है तो आगरा के अंदर दो मुस्लिमों को शहीद कर दिया गया है एक हिंदू संगठन की जिसने उस उनको शहीद किया है जो है तो उनको धर्म पूछकर उनको कत्ल कर दिया गया है हम इस तरह के घटनाओं का कड़े शब्दों में ये करते हैं निंदा करते हैं और हम चाहते हैं कि इस तरह की घटनाएं दोबारा ना हो इसके लिए सरकार कड़ी से कड़ी कोई ना कोई कदम उठाए और जो है तो इसके अंदर हम पूरे मुस्लिम समाज देश के साथ खड़े हुए हैं और मिर्ज़ा पैगंबर थे भारतीय सत्तावीस नागरिकांवर जो हल्ला झाला तो अतिशय निंदनीय आहे त्या हल्ल्याची जेवढी निंदा करावी तेवढी कमी आहे परंतु मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व श्रोत्यांना हे सांगू इच्छितो की बावीस तारखेला जो हल्ला आपल्या देशावरती झाला तो हल्ला भारताच्या पर्यटकांवरती झाला आणि बावीस तारखेपासून तर आजपर्यंत कंटिन्युअसली आपल्या देशाच्या एकात्मतेवर हल्ले होत आहेत बावीस तारखेला जो हल्ला केला होता तो अतिरेक्यांनी के दहशतवाद्यांनी केला होता आणि आता जे एकात्मतेवर हल्ले होत आहे ते वैचारिक दहशतवादी करत आहेत म्हणजे सांगायचं तात्पर्य असं सा, की त्या हल्ल्यामध्ये जे सामील होते ते कोणत्याही धर्माचे असो आम्ही त्यांची निंदा करतो आणि कडवटपेक्षा कडवट शब्दांमध्ये त्यांची निंदा करतो कारण आतंकवाद्याचा कोणताच धर्म नसतो आतंकवादी हाच एक धर्म आहे तो कोणत्याही धर्माचा असो त्याची निंदाच केली जाणार परंतु प्रकारची वातावरण एक प्रकारची हवा देशा या देशामध्ये या घटनेच्या माध्यमातून तयार करण्याचा जो प्रयत्न होत आहे आम्ही आम्ही त्या त्या घटने सुद्धा या माध्यमातून निंदा करू इच्छितो हा ही जी वेळ आहे ती देशासोबत एकात्मतेने आणि राहण्याची वेळ आहे ही वेळ सरकारसोबत उभी राहण्याची वेळ आहे तर काही सत्ता पिपासू लोक त्यांच्या राजकारणाची जी पोळी आहे ती या निर्दोष शहीदांच्या चितेवर शेकण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत आहेत का असा सवाल संपूर्ण देशातून उपस्थित होतो तर मी सर्व भारतीयांना आवाहन करू इच्छितो की अशा घटना होऊ नये म्हणून देशाची एकात्मता अखंडता टिकवणे हे फार महत्वाचे आहे आणि जे काही लोक असे फेक पसरवत आहेत आणि एकात्मतेवर अखंडतेवर या देशाच्या दगा आणण्याचा प्रयत्न करत आहेत ते, ते सर्व प्रयत्न आपण हाणून पाडले पाहिजे आणि सर्वांनी एकात्मतेने राहून या जी संकटाची घडी आहे या घडीमध्ये आपण सर्वांनी भारत सरकारचा सहकार्य केला पाहिजे आणि जे लोक शहीद झाले आत्म्याला शांति मिलो अशी अपेक्षा प्रार्थना हमें या माध्यम करते हैं धन्यवाद मुस्लिम सकल समाज की ओर से एक कैंडल मार्च निकाला गया जिसका मकसद यही था कि जो कश्मीर में सत्ताईस लोगों के जो है शहीद हुए हैं वो जो है हमारे हिंदुस्तानी भाई थे वो कोई धर्म या मजहब के ताल्लुक़ से ये कैंडल मार्च नहीं निकाला गया वो हिंदुस्तान के एक अच्छे नागरिक थे और जो हमारे भाई थे उनके लिए हमने कैंडल मार्च निकाला गया और कामयाब रहा बस हुकूमत से हमारी एक दरख्वास्त है कि हिंदुस्तान की जो सुरक्षा है वो मजबूत होनी चाहिए जैसे कोई भी हमारे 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 मुल्क में हमारे को, हमारे मुल्क में में आकर को रहने वाले बाश, बाशिंदों पर इस तरह से किया जाए। कैंडल तो मार्च करता सक मुस्लिम समाजा मार्च करता मंडली बोलता अशा का विचार श्री धर्मजात सर्व बाजूला सोबत या वे सरकार देने के महत्व भाग आते भारत सरकार पार्टी मुस्लिम समाज भक्कमें उभ है मात्र तो हा वैचारिक जो मतभेद निर्माण के साथ नसल मतिका बोलता व्यक्त के लिए दरमियान यठिका भारत सरकार ने पाकिस्तान पर अनेक निर्बंध देखी घा लवकर लौकर यह अतिरिका देखी शोध घेर अल्लाह की ग्वाही भारत सरकार वती है जिंतूर सहार न्यूज चैनल की बारी आवस्क्राइब करा लाइक करा शेयर करा जिंतूर सार न्यूज चैनल साम